सी जी फाड़ दो मन फाड़ दे छी। आतना बेहुदा ब्यास हम अपना जीवन में नहीं बेहुदा बतलाई आज दिन कौन हो आज चुटकुला कहता लो ई कतना बाउर बाउर चुटकुला कहले आज छठे माई के पर्व है यार। अरे वो सब सुन ले हो कब नु इतना गंदा गंदा अभद्र अभद्र दे दी पैसा भाई यही खातिर तो रात भर गावत चला दी जी लीन हरिओम हरी हरी जी हम दुर्गा पूजा समिति लक्ष्मीपुर के तरफ से बोलते हैं। चुटकुला कहीं का जवाब हम दी कि ना दे दी एक ताल में तीन गो मान ली तीन गो कहले बार तो एको गो कहल तो हमार फर्ज बनता बनता कहीं कि ना सबके वो हाथ उठा के बतावे कहीं लादी कही अब यहाँ सब तो अलग से आज के रात खाली आइल बानी परमानेंट इनकर नचनिया इहे के नु है ई ज्योति जिन गोदिया में सुतल बरी जोता भाई इनकर गोदी में सूते के पुराना आदत जितेंद्र लोग से देखा के माने महिला के गोदी में सूतल पसंद करेली न तो अकेला में तो खाली मर्द के गोदी खोजी ये भाई ई जब नु 15 साल के रहुए नु ई ज्योति 15 साल के रहली हमारा से एक दिन अपन बचपन के लीला सुनावत रहली दुखारा सुनावत एक दिन माई लगे गईली अपने आ कहत रही जाके मम्मी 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 मुझे समझ नहीं आ रहा है मैं जहाँ जहाँ सोची नहीं थी वहाँ वहाँ भी बाल आ रहा है मम्मी मुझे समझ नहीं पता नहीं चल पा रहा है जहाँ सोची भी नहीं थी वहाँ भी अब बाल आ रहा है तनी तनी हमार बतिया लोग के सुने दो अझुरा के मत रख तनी हमार बात रहुआ सब सुनी ई बोका हां अझुरा के रखेला बोका बैठी बैठी रहुओ खातिर सुनाव तनी हम है ना ए भैया तनी तनी 2 मिनट ई ज्योति कहली अपना मम्मी से कि मम्मी एक चीज समझ नहीं आ पा रहा है क्या जहाँ सोची नहीं थी वहाँ भी बाल आ रहा है अब कौनो गार्जियन नानू चाहे लड़का के गलत बात बतावे के कहे कि बाल के तो अनेको नाम बा हेजा बा तो मोछ बा हेजा बा तो दाढ़ी बा हेजा बा तो केस हो हेजा बा तो बार हो हेजा बा तो झाट हो अभी हटे सब जगह बोलवे बाकी नाम का जने कोई कोई गो हो गई बा तो गलत गार्जियन केहू ना चाहे इनकर माई कहली कि देखो बेटा वो जो जगह है उसका नाम बंदर है बंदर और अब तुम्हारा बंदर धीरे धीरे बड़ा हो रहा है इसलिए वहाँ बाल आना शुरू हुआ है ये खुश हो गए एक बड़की बहनिया रहे 18 साल की वो घड़ी 15 साल के रहे जाके बड़की बहनिया से कहले कि दीदी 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 मेरा बंदर बड़ा हो रहा है और दीदी सुनो ना मेरे बंदर पे अब बाल भी आ रहा है ते कर दीदियों से तो मतरिया समझैले होते कोनो महाराज वो पूछले हुई तो वो कहलस कि चुप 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 छोटी हो ना मेरे से बंदर बड़ा हो रहा है कितना भी बड़ा हो रहा है तो क्या है फिर भी मेरे बंदर से तुम्हारा बंदर अभी बहुत छोटा है क्योंकि तुम्हारे बंदर पर सिर्फ बाल ही आया है ना मेरे बंदर पे तो बाल आया ही आया है लेकिन अब मेरा बंदर केला भी खाना शुरू टपाटप खीरा लील गल बंदर कैसा बहुत सुंदर मजाक 10 गो चुटकुला हम ना कहब एगो कहब के तारा रात भर पर भारी पड़ जाए काहे कि सोनरा के ठुकु ठुकु सोनरा के ठुकु ठुकु आ लोहरा के एक के बार में चापुट टाटा बाय बाय खत्म कि रोशन राज पिया बुझे ना दरदिया चैत में जवानिया होता बरबदिया होता बरबदिया
धइले बा छोटा पाटी रे छोटी ननदी धइले बा छोटा पाटी रे छोटी ननदी चाई तवा कैसे काटी रे छोटी ननदी चाई तवा कैसे काटी रे छोटी ननदी विक्रांत भैया चाई तवा कैसे कदो है दू जना रहे लोग बाहर गए रहे लोग छठ माई के दिन तो एक जनी के भौजाई कदू बिना एगो चदर पर रुपया पीट के रख देली वो बिना जंघिए के छठी माई ऊ करत का रह फिर कहत रहे कि रोशन जी नचनियावा के संगे सुतर रहले आ ठंडा के दिन में अब गर्मी के दिन आ गइली ठंडाओ में कहत रहले तो निमनो लागत रहे आ गर्मी में अब इहे कहत रहे अब गर्मी वाला कोनो चुटकुला बनावे के चाहे त गर्मियों में कहत रहे कि हीटरवा धैला से होई नाती नीचे के प्लग तो बोर्ड में खोसल ही नहीं खा बोर्ड अच्छा एकरे के बोर्ड कहल जाला तब तो बाप आ रे हीटर इहे ह तब तो बिजली बिल माफ हो जात होई प्रदुमन जी ए व्यास जी ए भाई हो ए भाई तनी से रोक जाई यार खाना खाही के हम का खइले बात बानी अभी आइल बरो ए त बंद हो जाई तो छोड़ो ना खाही खातिर थोड़े जिए तनी जिए खातिर हम खाइले खाए खातिर ना जिए ले हां कौना के तू हीटर कहला कौन हीटर है? अच्छा हीटर ह पलक खोसल जा ओकरा कहो अब बोर्ड केने बा तोहर आए उनका पीछे बा तोहर बोर्ड केने बा पाछा देखाओ हम बोर्ड में प्लग खोसब सुधारी कहो ओए देखाओ खोज दी तब तो बोर्ड लहक जाई बोर्डवा के बोर्डवा देखाओ त अपन केने बा बोर्डवा तने देखाओ गाड़ी खोसी ओकर बोर्ड तो फूला देखे हीटरवा केने बा हीटरवा देखे ना तो दिखावो। अब देखो अच्छा हीटर देखे में का शिकायत बा भैया छोरी बोर्ड बुढ़ा गई हीटर तो ठंडा के दिन में तापल जाला अब बोर्ड में कौन देखावे में शिकायत बा जी ओमे तो चार्जर खोसल जाला प्लग खोसल जाला आग्रह करतनी हीटर देखे में या बोर्ड देखे में कोनो अश्लील नहीं के हम बोर्ड देखल चाहते हैं देखाओ तो हीटर देखावा हीटर अरे बनियान बोर्ड देखम कि मुरचाल बोर्ड देखो ई काहे तो पता नहीं झोटाइल बोर्ड देखी हां झोटाइल बोर्ड ना हीटर अपला झोटाइल बोर्ड देखी तो झोटा वाला बोर्ड लेके घूमता अदे ओय में जाटा वाला प्लग ठूस देम लगबो खुश होके एक बार हंसे बोलिए भारत माता की मारे लागो अरे अनहरा एकरा बुझाता कि गणतंत्र दिवस में आइल बा जानी इधर देखो जरा परदेसी डार्लिंग जहां से तार दिमाग चलल बंद करत होई ओजा से रोशन राज के दिमाग चालू होला जहां से तारा लोग के बोलती बंद होला ओजा से हमर मुंह खुलेला अगर तू बुझत होइबो कि खूब बोलीला तह दे अंता को जे खूब बोलेला नो वो हमरा के गुरुए जी कहेला पता करी हम लेकिन खुश बनी तारा पर मुंह तारा के हमरा जे डांस तू कइला है तारा एक एक चीज के जवाब दे हो एक एक चीज के क्योंकि ये जनता सब जानता है कि तुम क्या जानता है फिर भी महान जनता के समक्ष इतना क्यों बनता है जबकि ये भी जानते हो कि जला डालना ही आग का लक्षण है फिर भी जानबूझकर उस आग में क्यों फानता है उस दल में तेरा भी एक प्रधानता है भाई गुमान और सही पुरस्कार बजा ना कहो छोड़ दे तनी देखी बीच में ऐसे घुसल बन बुझाता रहे कि जो नू लोग हो वही ही हो उन लोग के मालिक मिठवा इहो हाथ भाजता दे हां जोरे ताली बजा दो जोरे मिजाज खुश कर चल ना आधा घंटा ला होने 2000 दे तनी
बहुत भैया अरे बाप रे तनी रीड दिखाओ रे भाई हमें को गाना गाई हाँ ठीक है उठा चलो मेजर मेजर रख मेजर रख पति प्रदेश बारे बारे ट्रक के टेम्पू के विक्रांत भाई